रखले बाबू जाई के सुनली बरदा केले रही धमाका सड़िया आरा सरिया जाई के बाकी जतई सस से करा कह दी कि सब कोई जुट जाई ना तो अब घाम हो जाई कोई घरे कहे के बा अब वो महाला ना जेम कहे मन थक जाता ये हो धावत धावत कुल दुकान से सामान ले आईनी एगो इहो टेंशन न हवे खुशी के घर बउए तो माने कुछ सामान ले आइए देनी कह दी गीत गावे के आज माने तनी सोहर घर का आवाज जब हमरे घरे एगो तो कहिले ताकत रही जाके एगो बाल बच्चा हो जेता गवाई हाँ दुश्मन के मुंह में तो करिखा लागले बा के कैसे हो गई लेकिन हम कोई के बिगड़ले नहीं खिनु के हमार भगवान जी बिगड़ी है भगवान जी हम पर खुश बावे तब ना आज गोद भर दिलन नहीं कितना खुशी के माहौल बवे जब तक कही आवे तनी दीदिया के यहाँ चाची जी के यहाँ दीदिया ना तो कही के जी के बिया हमरा के ना पूछेले आ मौसी तो जी बिया वो महाला बिया फोनो नहीं खेला गतनु के लगाई ओकरा पर जा तक कह दिन तो वो कही के देखला खुशी हो गनु तो नहीं खे कह आ ना होत रही तो रोज हम से रोई गई हैं हाँ माई खुश बाड़ी न हाँ रे बाबू खुश नहीं की त काहे मने की रहम हम बोल देनी आओ चाचा के आओ परमल चाचा के आ सलमान चाचा के बोल देले बानी आ कुंज बिहारी के कहला अरे सब कह देले बानी माई चलो देख चलो। हमनी के आंगना में लोग आई या जुट या सोहर गवाई या डांस करे हाँ तब का उहे न खुशी खातिर अपना दिल ताकत है जब ए बाबू माई 12 साल बाद हमने घर में खुशी आई आज- बाटे हाँ ये तो सही कहते बात बबुआ आ सुनो ना 5 किलो चाहिए देखे अंजा देले के जिलेबी छनवा के ले ले आवा भाई 5 किलो हाँ तो 20 किलो को तो 20 जा किलो अपना मन से ले ले आई हां तो डिब्बा में डाले भाई 5,000 रुपया ले लो आ लेके जाके मोटरसाइकिल ले ले आओ जिलेबिया ठीक बा माई हम ले आओ तनी बाकी दे आ सुनो ना कटोरिया ले ली हां और चमके लतवन वही में दे दिया ये अच्छा अच्छा माई ठीक बाटे हाँ। माई आ ठीक है। कनिया खातिर ले लिया स्पंज 4 गो स्पंज स्पंज का कहला अरे माई मिठाई होता को दोखेला छेना के हवे तागत होखेला हाँ हाँ आ तो मीठा ना खिया तो जानता हो कमजोर देह बा छेना वाला फायदा करी आ हाँ, हम जाते तनी कह आवे चाची ठीक। जी की यहाँ जाइनु हाँ चल हम चल जाते, हम चल। चलते चल चल जो जो जल्दी लेके पैसा जो लेके मत को चल, सब चल, कोई चल। लगले चले आई बाप रे बाप नतिये घाम ऐसन होगा तटेनो बुझाता कि देह जर के लहक जाई 1 मिनट घाम में निकले के बाटे काम 10 गो बटुए साला हई करो तो हव करो सब घामे में के कमाए बटुए का करी अब सास में रहती तब न कि रहित कि ना दादा घर ही में के वो काम करे के बस सास लाई नहीं तो सब आगे पीछे सब हमरे नु करे के बटे संभाले के बटुए पापा जी कह दिल बन के देखो देखो कनिया तू घर के अब समझ लेना कि मालकिन तू ही हर तोहरे जिम्मेवारी सब पे के बटिए आवते आवते तो बन गोनी घर में बुढ़िया पुरानी है सब काम करे लगनी चाहे तो इहो सब किस्मत के मिले वाला बात हटिए लइका बा हमार कोई बा पढ़े अभी तक ले आइल ना छुट्टी के टाइम हो गल बाटे छुट्टी होला ओनिए खेले लागी इना बुझाला नु कि हां घरवा की तो कॉपी किताबिया रखती ही खाना उना तनी मनी खा ली तब खेलम ना आज आई तो मारम करा के मारम छुटको। बहुत बदमाश भइल बटिए ए छुटको आ काहे बच्चा बैठल बा उठ काजी दीदी चल जब जाही के बाद सर से कह जाके गा के चल आल जा करते तब दादी के हैं हाँ अति के नाम भुलाई रहे दादा बुला लो हम चलिए। हम सोते जात रहनी है तो हम कल लगल जैसे घर में रहनी होते चलें कने हम दीदी। के जाई दोसर बन सॉरी ठीक बा ठीक बा हमरो तो देखत हो जैसे तैसे लेटाइल बकुल लइका जानता नहीं का करूं जी हम मतलब जी में काम है धमे ज्यादा नहीं बोल गए हैं ऊपर से लइका अभी आए नहीं का काम में धाम कहत रह मतलब खुद तबीयत ठीक नहीं खेदा तो खांसी ठीक नहीं खे होत दवाई कराई देखी खांसी सर्दी जाते दिन ना रखल जाला दवाई कराई जन्नी करे नहीं चल गा के दो एथी चली आल जा जरा अपन हो कितना लकी भाई गोटे नहीं में पूरा हल जरूरी न बा हो वो तो बात रह सही कहत माने कि पूरा जरूरी बट गए लेकिन फिर भी आज चली जगह के हैं चल चल आवा काऊ आज जुग जुग जिया सोलाला नामा भवना के भाग जागल हो ललना लाल होई है कुलवा के दीपक मानवा में आस जागल हो ललना लाल होई है कुलवा के दीपक मानवा में
आस लागल मुहवा तो हौवे जैसे बाबूजी के अखिया माई के हो ललना लीला रहो चनवा सुरुजा देखो तो निकला गेला हो ललना लीला रहो चनवा सुरुजा देखो तो निकला गेला अगन मेरे रियो दुआरा पे वीडियो दुआरा देख लगावा दी राजा जी लगावा दी राजा जी हमरा बाबुआ के बरही मना दी राजा जी हमरा बबुआ के बरही मना दी राजा जी हमरा बबु ए जे छोटकी दे जिद कर ले रहा देवर जी से डेक लगवाए खातिर वही से करे याद आई झूना झूनावा हेले लगले बौआ भरी गानावा खेले लगले बबुआ भरी गानावा खेले लगले खेलिया कुदिया बबुआ डंडा लगे गोइले बबुआ झूला तोरी सवाजिया बबुआ तूला खबरी खेलिया दिया बबुआ कपलोई गोइले दिया बबुआ झूला खबरी सवाजिया बबुआ तू दूसरा गाई अनवा महुइया कवना काम के तो सही फवा कवना काम के नु हो ललन जुग जिया ई मिली के गाछ मनवा हमरो खाटा कैल सिजिया हमरो खाटा कैल ससुर भसुरवा कवना काम के तो देवरवा कवना काम के नु हो ललना जुगदी बबुआ के पापा किस जरिया हमर जोर कैले से जरिया हमर जोर कैले हो ससुरी गतिनिया कवने काम के तन नदिया कवना काम के हो ललना जुगदिया की ललना जुगदिया चमाइन बेचारी देहिया हमर उघार कैली की देहिया हमर उघार हंगी में हो गईले लाला नावा कैसे सपरी की मांगी में हो गईले लाला नावा कैसे सपर सासू जी आई है देवता बनाई है उहो माई है ले गचाबी ले गईले साजनावा कैसे सपरी में हरी लावा कैसे सपरी ननद आई है बनाई है उहो मंगे ने गचाबी ले गईले साजनावा कैसे सपरी मांगे में हो गईले लावा कैसे सपरी गोतिन आई है देवता जगई है वो मंगी है नेक चाबी ले गईले सजनवा कैसे सपरी मांगी में हो गईले लाला नामा कैसे सपरी ए दिन छोड़ जाने चुप कर गई जा फिर क्या भाई क्या हुआ अपने घर क्या करने का आई गई ना सुनले पारादान रखले बाबू जाइए सुनले पारादान रखले बाबू जाइके सुनले पारादान कतनो कमला था लागे ना कमाई के कतनो कमला था लागे ना कमाई के सुनली पारादान रखले बाबू जाइके सुनली पारादान कतनो समझाइला तो गारी देला माई के कतनो समझाइला तो गारी देला माई के सुनली पारादान रखले बाबू जाइके सुनली पारादान चल
का जा सोहर केले रही धमाका सड़िया आरा सड़िया जाई के फला हो राजा जी सड़ी कैसे फरला हो राजा जी धमाका सड़िया आरा सड़िया जाई के फला हो राजा जी सड़िया एरिया से दबाई के फला हो राजा जी सड़िया एरिया से दबाई अरे कि हमर के लगही तालिए आमा बेटा राउर पी के रोज करे ले डरामा हमरो के लगही सुतालिए आमा बेटा राउर पी के रोज करे ले सेज पा के सैया हमसे लड़ेला रोजाना बेटा राउर पी के रोज करेला डरामा हमरो के लगही सुतालिए आमा बेटा राउर पी के रोज करेला डरामा ए माई मिठाई बांट लेल बन ठीक बा चल भैया के राकेश राकेश के लइका भई सोहर कतना अरे सोर कताना एक सोना छियावाले शिकायत कताना 5 किलो लड्डू बटवा दिए निया जिलेबी ना मिलल का मिलल है ना का दे बबिया हम के ले आके 1 किलो दे दिए काहे के गौले बजौले हो माई चले हो भाई माई। जाए नो ना पहले बढ़ी जा भाई हमारा लड़का के जन्मदिन बना बाप बनता नहीं अब तो पैसा उड़ाई ना लगले ले आइया ले जीवन धन में छक लेता ठीक है, ले आओ, ले आओ, ना चबू अभी की चल आई ना करो ले रोज रोज गावे के बा कौन हो एक दिन तक आवत है टेबल पे फेंक देनी चाबी हो हम जीजे पराजी टेबल पर फेंक देनी चाबी हो हम जीजे पराजी ला जा। का करिए मम्मी का करिए ला पापा हो। का करिए मम्मी ए। का करिए पापा का करिए दीदी हरम दादी हो हम जीजे आई ला जा। का करिए ए माई दीदी तू ले। हरम दादी खुशी में ले तू दे दे नानी के अरे आई हो दादा हमर चढ़ली जवानिया आई हो दादा तोहर चोरली जवानिया अरे पहिले जवानी हमर सीनावा पायाइले पहिला जवानी हमर सीनावा पे आई है अरे आई हो दादा सीनावा मंगता ओढ़निया आई हो दादा मांगता ओढ़निया अरे दूसरे जवानी हमर कोमर पायाइले दूसरा जवानी हमर